दिशा, ए दिशा, दिशा, दे न रे खाए के रे, एकदम भूख लगत हे, कस के इम्पोर्टेंट काम करके आए हंव, एकदम कस के भूख लगत हे, खाए के दे ना। रुक ना रे, निमगा भूखर्रा हवच, अभी एदे कढ़ैया चढ़ाए हंव बनाए बर। अउ बर्तन ल दिन भर के मांजत हंव, मया नइ लगे मोला भूख, मैं इंसान नो हंव? दे रे, मोला भूख लगत कस के, जल्दी। भाग ए मेर ले। कहाँ भागंव? वो अपन अकेला जा किंदरे गए रहे, तिहें जाबे। दो, मैं जात हंव अभी। नहीं है। ए टुरी, ज्यादा झन बोले कर, मोला भूख लगत हे, कस के भूख लगत, खाए दे जल्दी। मांगत हंव, नहीं सुनत हस का? काम धाम करना नहीं है अउ भूख लगत, भूख लगत करत रहिथे। काम धाम करना चाहिए, मत करो। अरे, मैं तो हाथ धोए ल भुला गेंव, धो के आत हंव। नहीं हे, मस्त मैगी मांगे जात खांव। काय? सुन ना भाई, आज भारी सुंदर दिखत हस, तोर चश्मा दे ना, बने दिखत हे। सही में? हाँ, एकदम बने। अरे, 250 चश्मा हे। सही में? हाँ। मोला काबर पैसा सोचे सोचे बिना मतलब के। ए टुरा काबर फोन करत हे यार? हाँ रे, नाश्ता करे? नहीं यार, नहीं जांव मैं। हाँ, वो नोनी मैगी बनाइस ना, ते ओकरे बांटा खा दिए हंव। हाँ, हाँ, उन पेट भर गए, नहीं जांव यार, ले जात हे। हाँ, हाँ, ले ठीक। अच्छा, ए खाइस हे मैगी ला, ओकर बदला मोला मारिस एक थप्पड़ ना। चल ठीक हे, अइसे का करंव, मोनू से बदला लेहूं यार। सोझे एक थप्पड़ मारिस मोला दिया करंव। हाँ, कुछ तो सोचे ल पड़ही। आइडिया, अब मजा आही। मोनू? हाँ भाई। कप गिर गे यार। कति बे? ओती अलमारी के गिर गे। हाँ, ले जात हंव। जा, जा, जा। हाँ। अब देखबे बेटा, तो कइसे मार खावत हे। तो मोला मार खवाइस ना, अब देखबे, अब मजा आही। कोन गिरा दिस यार मोर कपड़ा? मैं घरिया के रख के गे रहेंव, कोन गिरा के चल दिए हे? ते रोज घरिया के रखथंव अपन कपड़ा मन ल, तभो तम गिरा के चल दिए, कोन बगरा उगरा के, इतना अच्छा घरिया के रखे रहिथंव बस। जात हंव मैं घूमे जाहूं अपन सहेली मन घर नया कपड़ा ला पहिन के। ए दे तो मोर नोनी के कपड़ा हे। ए, मोर बहिनी के कपड़ा हे, रख देथंव एला। कइसे रे टूरा? का हो? कइसे तैं मोर कपड़ा लत्ता फेंकत हवस? अब मैं फेंके नहीं हंव, कोन गिरा के चल दिस, घरिया तो रहे। अभीच्चे जमाए हंव, अउ का कहत हस कि कोन फेंक दे रिहिस हे भाई? ये, मैं घरिया कोन आइस हे अभी? मैं का जानंव कोन आइस तेला, मैं अपन घरियात रहेंव अपन कपड़ा, तोरो कपड़ा गिर रहिस तो रखत हंव। अच्छा। ए, फेंकत नहीं हंव, मैं अपन कपड़ा घरियात रहेंव, गिर गे रहिस हे। त मैं सोचेंव नोनी के कपड़ा गिर गे हे, तो मोर बहिनी के देख, त रखत रहेंव। अच्छा, अब ये बगरे हे तेन काय? मैं नहीं जानत हंव, मैं जमा तो कहाँ था? मैं का जानंव टूरी कोन बगराय तेला? देखा न भाई मोर कपड़ा ला। ए रे नोनी। घरियात रहे ना? हाँ। हाँ। अउ फेंकबे मोर कपड़ा ला। मैं फेंके हंव। अब कोन फेंकिस हे? मैं बगरे हे। मैं अभीच्चे घरिया के गए हंव। काय मारे टूरी मोला? एला मारे कहिथे, रुक तोला भी बतात हंव, काला मारे कहिथे। ले महूं मारहूं टूरी फेर। महूं नहीं छोड़ंव। महूं नहीं छोड़ंव। ज्यादा मत कर। ले तो। आधा करथे, मोर कपड़ा छुए, खैर नहीं। दादा रे, बहुत जोर जमाइस हे टूरी। ये कपड़ा जमात रहे, तभो मोको मारिस, बगरात हे कहिके, ते मैं नहीं कर रहे। वो टूरी ने बदला लेके रही, महूँ कोनो दिन। मोनू, एक बात बोला। हाँ। आज सुबह मैगी बनाए रहिस दीदी ह, याद हे का? हाँ। तो कोन खाए रहिस ओला? मैं कहाँ खा रहे हूँ यार? झूठ मत बोल ना। मैं नहीं खा रहे हूँ यार। तैं मैगी खाए हस अउ मैं मार खाए हँव। तेकरे सेती मैं कपड़ा के मैं गिराए हँव, तैं मार खाए हस। कइसे लगिस मोर बदला? तो होगा फिर। अरे, तैं मोला काहे मारत हस? तैं काहे मोला मार खवाए हस? अरे, तहूँ मार खाए हस, महूँ मार खाए हँव। हाँ। एक काम करते हैं, चल दीदी से बदला लेबो। हाँ, वही दोनों को मारा, वही टूरी। चल, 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 हाँ, चल, चल, दीदी। चल। चल, अब बदला लेबो। चल, चल। चल, हमको मारी, बहुत मारी तू। ए, सब बर्तन तो जमे हे रे। अब दीदी ने बदला लिए कही एक तरीका हे, चल बर्तन के तिड़ी बिड़ी कर देथन। चल, चल, चल। हम तो बहुत टूरी कुछु काम के नहीं हे, सब सामान लेती थी, चल दे हे। आइन दे ओला, आज बतावत हँव, कतका घुमैया आहे तेन ला। ए अम्मा, सुन ना। हाँ बेटा। ओ टूरी ना पूरा सब बर्तन वर्तन सब फेंक दिए, सबको बगरा दिए हे। अउ कह दे से, ओ डोकरी हे कब मरही, तो कब मैं सुख चैन से रहिहूँ, ऐसे नहीं कहा। चल, टूरी लान दे, मैं बतावत हँव। हाँ, अउ सबको बगरा दिए, अपने हमार नाम लेत रहिसे। हाँ, तबे आजकल अति मुँह चला टूरी के। तो महाराज नहीं देख रहे, नाले को उत्तर चढ़ बढ़। रहो ना, टूरी लान दे, बतात हँव। हाँ, सबके बगराए होही, हमर नाम लेबो कहिके कहा। अब मजा आही रे, प्लान सक्सेस हो जाही ना। अउ टूरी फुल मार खाही तब हम हँसब, बहुत मजा आही अब। अब भाई से हमर काम पूरा। ये कहाँ गए रहे नोनी? घूमे। कहाँ घूमे गए रहे? अपन सहेली मन करा। हाँ, का का ले हवस? अरे, भुला गे हँव ओमन ला ओखरे घर म। हाँ, ले काली बर लेके चल देबे ना। हाँ। अरे, काय तू सब हर? अरे, चल गया तोला। इतकी कन काम कर गए, तेरे को तहस नहस कर देथस। मैं नहीं करे हँव अम्मा एला। तो कोन करिस हे? मैं तो सब ला जतन के गए रहे हँव। ए, काय टूरी? सब ला तो जतन के गए रहे हँव अम्मा। असने जतन थे? नहीं पता कोन करिस हे भाई। तैं ह घर म आन कोन रहिथे? मैं रहिथँव। तैं नहीं कहे त कोई भूत आथे घर म? मैं नहीं करे हँव अम्मा, सही म नहीं करे हँव। ए टूरा मन मोला मार खवाए के चक्कर म करिस होही। ओ टूरा मन का तोला मार खवाही? ओमन ह कल मोर करा दुनों झन लागत रहिस, एक झन ह मोर मैगी ल खाए दिस, एक झन मोर कपड़ा ल फेंक दिस हेवय। तैं नहीं करे हस बेटी? मैं नहीं करे हँव अम्मा। कुछ नहीं करे हस। तैं कतका सुग्घर हस, है ना? तेला कोन कइसे नोनी, मजा आइस हे, मार खाएस त? कइसे, अच्छा लगिस सब? मोला जबरदस्ती करत रहे, कपड़ा फेंके कहिके। मोला जबरदस्ती मंगी खाएस के? तो? करे तो हवा, अउ तुमन ह मोला मार खाए ह, फेंके हवा सब। अब मजा आइस हे नोनी। तुमन मत लागा मोर करा, मैं नहीं बात करहूँ। अब रो मत। सुन ना भाई, तुमन दोनों मोर भाई है ना? हाँ। तुमन ला पैसा दूँ भाई, खाई खाए अउ लड़ाई वड़ाई झन करे, मार मत खाओ, हैं? हाँ। तुमन अच्छा है ना? हाँ। एक बात बता।